हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कर दिया। पहला ताजा खबर बा कि दिल्ली के हर्ष विहार इलाका में एगो शख्स के गोली लगले के हमला सामने आयल बा। दिल्ली के पुलिस पता लगेलस तब पता चलल कि गोली जौने आदमी के लागल बा ओकर नाम प्रशांत है। पुलिस मंडोली चुंगी हर्ष विहार इलाका में तलाशी कैलस तो 2 खाली कारतूस मिलल। अपराधी के पहचान करे के कोशिश कइल जाता, आगे के जांच जारी बा पुलिस कहलस। दूसरा ताजा खबर बा कि राजधानी के दिल्ली के द्वारक स्थित दिल्ली पब्लिक स्कूल में बम होके के सूचना मिलल बा। मौका पर दिल्ली पुलिस बम खोजे वाला आदमी और मशीन लेके पहुंचल। तीसरा ताजा खबर बा कि अभिनेत्री रूपाली गांगुली भाजपा में शामिल हो गई बाड़ी। भाजपा में शामिल भइले के बाद अभिनेत्री रूपाली गांगुली कहली कि जब हम विकास के ए महायज्ञ के देखे नहीं तो हमके लागेला कि काहे ना हम एमे शामिल हो जाई। हमके रउआ लोग के आशीर्वाद चाहिए और समर्थन चाहिए कि हम कुछ अच्छा काम करें। ये बात अभिनेत्री रूपाली गांगुली कहली। चौथा ताजा खबर बा कि कांग्रेस कुछ देर में अमेठी और रायबरेली सीट पर कैंडिडेट के नाम के ऐलान करी। पार्टी महासचिव जयराम रमेश कहना कि कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के ए बेरी फैसला करे के बा। तो मल्लिकार्जुन कहना कि केहू डेराइल नहीं ना ही केहू भागल बा। पांचवा ताजा खबर बा कि गैंगस्टर गोल्डी बरार के मौत के खबर सोशल मीडिया पर चलता। दावा होता कि लॉरेंस गैंग के सबसे खास गुर्गे में शामिल गोल्डी के अमेरिका में गोली मार के हत्या हो गई बा। मीडिया के मुताबिक गोल्डी बरार के मौत के जिम्मेदार उनकर विरोधी दलाल लखवीर लेले बाना। अब पूरा सही नहीं है कि गोल्डी के मौत के जिम्मेदार दलाल लखवीर बाना। छठवां ताजा खबर बा कि सलमान खान के घर के बाहर कुछ दिन पहले गोली चलल रहल, जेमे 2 आरोपी गिरफ्तार भइल रहल, जेमे से एगो आरोपी लॉकअप में ही खुदकुशी करे के फैसला कैले रहल। 25 अप्रैल के पंजाब से गिरफ्तार भइल अनुज थापन पुलिस के हिरासत में खुदकुशी करे के कोशिश कैलस। 7वां ताजा खबर बा कि दिल्ली एनसीआर के स्कूल में बम विस्फोट के धमकी मिलल रहल, जेकरी चलते दिल्ली पुलिस ओजू जांच कैलस तो पता चलल कि ई खबर झूठ बा। एक खबर पर सुनी दिल्ली सरकार मंत्री अतिशी का कहना कि बहुत दुख के बात बा कि कोनो इंसान बच्चों और माता पिता के परेशान करे खातिर निशाना बनावत बा। खुशी के बात ई बा कि बम वाला खबर झूठ बा। दिल्ली पुलिस के हम हरदम संपर्क में रहेनी तो हरदम खबर मिलत रहल कि कोनो स्कूल में कोनो बम विस्फोट और कोनो प्रकार के हथियार नहीं के मिलल जिससे बच्चा कुल के नुकसान पहुंची। हम उम्मीद करत बानी कि पुलिस जल्दी से पता लगाई कि ई झूठा ईमेल कहाँ से आयल रहल। 8वां ताजा खबर बा कि दिल्ली सरकार में मंत्री अतिशी कहना कि आज दिल्ली के लोग मन बना लेले बा कि एबरी भाजपा के 7 सीट से हराव बा। काहे से कि भाजपा झूठे मुकदमा में दिल्ली के लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के जेल में डलवा देले बा। अब दिल्ली के जनता मन बना लेले बा कि जेल के जवाब अब वोट से देवल जाये और इस 7 के 7 सीट इंडिया गठबंधन के जीतावल जाये। 9वां ताजा खबर बा कि लोकसभा चुनाव 2024 के लेके दिल्ली में आम आदमी पार्टी और कांग्रेस पार्टी के बीच ऑर्डिनेशन कमेटी के बैठक भइल। बैठक में चुनावी और 2 पार्टी के साझा प्रचार लेके भी चर्चा भइल। 10वां ताजा खबर कि पवन सिंह के ऊपर भारी विपत आ गइल बा। काहे से कि आरके सिंह एकदम गरम बाना, कहत बाना कि अगर पवन सिंह कराकाट से निर्दलीय चुनाव लड़िए तो हम राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा, बिहार प्रभारी विनोद तौड़े और प्रदेश अध्यक्ष सम्राट चौधरी से विनती करके उनके पार्टी से निकलवा दें। तो रउआ लोग के ई खबर कैसा लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।